मनहरी जे बतिया में तोर, बसे मन मूरतिया में तोर, ऐसे लगथे मैं मर जाहूँ गाँव के मरघटिया में तोर। होथे मोला अब तो रानी, होथे मोला अब तो रानी, जहर पीना रे, तोर बिना रे, हाय तोर बिना रे। यो रुद्रा व्लॉग। संगवारी हो, बहुत गुस्सा हो ना मोर से तुमन ह, काबर कि मैं लेट से बहुत व्लॉग डालत हूँ ओकर नाम से, तो ओकर बर मैं ह दिल से आप मन से माफ़ी मांगत हूँ। अतना लेट लेट से मैं ह व्लॉग डालत हूँ, अभी तो वह 15-20 दिन हो गया व्लॉग नहीं डालत रहे हूँ, ओकर नाम से मैं माफ़ी चाहत हूँ, काबर कि कुछ कुछ परेशानी रहिसे, ओकर नाम से मैं व्लॉग नहीं डालत रहे हूँ। परेशानी ये हरे कि मोर फ़ोन जो रहिस ना, पुराना फ़ोन ह, वो ह खराब हो गए रहिसे, ओकर नाम से मैं व्लॉग नहीं डालत रहे हूँ। तो अभी ये दे कालिच्चे छरे नावा फ़ोन ले हूँ मैं ह, नावा फ़ोन ले हूँ, ओकर बाद मैं आज ये व्लॉग शूट करत हूँ आप मन बर, ताकि आप मन ला मोर व्लॉग देख सको एकर नाम से, काबर कि इतना परेशानी झेलत आत ना, मैं का बताऊँ मैं ह। मोबाइल तो ले हूँ, ओकर बाद तहन मोबाइल ले हूँ, तहन एडाप्टर नहीं है, तो साले एडाप्टरे ह 2000-3000 रुपया म आथे यार। तो सब नया मोबाइल ले हूँ, तो यहीच में सब्बो ह फुका गे हे नवा फ़ोन में। ओकर नाम से मैं अभी नयापारा गे रहूँ, वहाँ से फिर केबल ले हूँ, फिर ग्लास वगैरह लगाए हूँ, फिर का बोलते, पावर बैंक भी ले हूँ, और कवर ओवर भी चढ़ाए हूँ। तो ओकर नाम से अभी मैं नयापारा से आत हूँ, तो मैं सोचे चल पहले व्लॉग बना देता हूँ, मोर संगी संगवारी मन ला बता देता हूँ कि मैं नया फ़ोन ले डरे हवों। तो अब मैं डेली व्लॉग डालहूँ संगवारी हो, आप मन बर डालहूँ। हो कि नहीं? ये तो कोन ह त नहीं कहात हे। हाँ, ये ऐसने होना चाहिए भाई। त संगवारी हो, अभी मैं ह खट्टी के एनिकेट में हवों। ये खट्टी रोड हरे, देख सकते हो आप मन ह। तो अभी मैं ह एक झन मोर भाई हवे, वही दे कहाँ गे रे, ओदे डहन घूमत हे, वही दे सोनू भाई हरे, वो मोर साथ गे रिसे नयापारा। तो अभी एक झन भाई आहे मोर साथ, मतलब मोर साथ नहीं है, वो मोर गाँव में हवे, बड़े करेली में, करेली में हवे। वो मोला फोन लगा रहिस कि भाई ते कहाँ हवस, मिले बर आए हूँ मैं, ऐसे करके। त अभी मैं वो भाई से मिलाहूँ मैं ह, कोन हरे आप मन ला जरूर बताहूँ। अमलेश भैया, नहीं, नहीं। मतलब अमलेश भैया नो हरे, वो अमलेश भैया के डुप्लीकेट हरे, मतलब सेम वो ह अमलेश भैया कस दिखथे वो ह, ऐसे हवे। आप मन ला जरूर मिलाहूँ ओकर से मैं ह, आप मन ह बस वीडियो में बने रहो। अउ लेट से व्लॉग डालत रहे, ओकर बर माफ़ी चाहत हूँ मैं। मोबाइल ह खराब रहिस, ओकर नाम से मैं व्लॉग नहीं बना पाहूँ। दिवाली भी ऐसने मोर निकल गे बिना वीडियो के। अब्बड़ अखरत रहिस यार साला, एन वक्त में किस्मत ह साथ नहीं देवे। अउ अभी भी साथ नहीं देत रहिस हे। जब मैं ह मोबाइल ऑर्डर करे हों ना, ऑनलाइन से मंगाए हों हम, तो ऑनलाइन से मंगाए हों ना, तो अब 30 तारीख के डेट रहिस हे, 30 तारीख के डेट रहिस हे, तो 30 तारीख के नहीं आइस यार, पता नहीं कैसे नहीं आइस ते। तो मैं घबरा गे रहूँ कि मोर फोन नहीं आवत हे का, तो कैंसल वैंसल हो गिस होही यार, गए यार, फिर साला ला फिर से करना पड़ही, फिर 1-2 हफ्ता वेट करे लागही मोला ऐसे करके। तो फिर ओकर अगले दिन आइस हे, तो अगले दिन आइस हे, ओकर बाद तहन मोबाइल ला पकड़ेंव, अब लेंव, अब ओकर बाद अब चार्जर के दिक्कत। त एक दिन ले मैं फोने नहीं चलाए हूँ, एक दिन से फोने यूज नहीं करे हूँ, फोन ला चुपचाप मढ़ा दे रहे हूँ मैं, हाँ बस। त भाई मन ह चिल्लावत जावत हवे, रुद्रा भाई ऐसे कहि के। त मोबाइल यूज नहीं करे हूँ, तो अभी मैं ओकर अगले दिन मैं फिर आए हूँ, चार्जर वार्जर ले हूँ, फिर केबल वेबल चढ़ाए हूँ, तब जाके मैं ह एदे वीडियो बनावत हूँ। त लेट से व्लॉग डालत हूँ, ओकर नाम से मैं ह माफ़ी चाहत हूँ आप मन से। त मया दया बनाए रहू संगवारी हो। तो चलथन सीधा हमन ह गाँव जाबो, अउ वो भाई से मिलाबो, जो भाई मोर से मिले बर आहे, मोर गाँव में, मोर घर में बैठे हो है। तो चलथन फिर घर में, तब तक तुमन वीडियो में बने रहो। और फिर से एक बार माफ़ी चाहता हूँ। तो चलो सीधा यो रुद्रा व्लॉग। संगवारी हो, एक चीज़ बताए बर तो मैं भुला गया हूँ। ये जो मैं मोबाइल ले हूँ ना, फ़ोन ले हूँ मैं ह, वो ह यूट्यूब साइड से नहीं ले हूँ मैं ह, काबर कि अभी मोर पास पैसा कौड़ी कुछ नहीं है और यूट्यूब से इनकम भी अभी नहीं आवत है, काबर कि अभी वीडियो च नहीं बनात हो तो कहाँ ले पैसा आही यार मोर करा। तो वीडियो बनाते तो पैसा इनकम रहतिस, काबर अभी 1-2 महीना हो गए साले इनकम नहीं आवत है मोर। अब मोबाइल ले रहे हूँ मैं ह, अब तो इनकम आबे करही, वीडियो कंटिन्यू डालहूँ त। अउ ये फ़ोन ला मोर माँ अउ पापा ह दोनों झन मिला के मोला गिफ्ट करे हे कि हमन तोला गिफ्ट करत हन मोबाइल, त ते डेली वीडियो बनाबे ऐसे कहि के। त I love you so much। More mummy papa मोला गिफ्ट करिस हे अकर लिए। अउ मम्मी पापा सन भी वीडियो बनाबो, अभी नहीं बनावन, नेक्स्ट व्लॉग में बनाबो। अभी चलथन, वो भाई ह बार बार मोला फ़ोन लगावत हावे, तो भाई से भी मिलाथन। चलो। त संगवारी हो, त आप मन ला मैं ह एक झन भाई से मिलाने वाला हूँ, जो हमर अमलेश भैया के डुप्लीकेट के नाम से जाने जाथे। सेम दिखथे भाई, महू ल सेम दिखथे। भैया ह थोकन करिया हे, मतलब ए भैया ह जो आहे ते भैया करिया हे अउ अमलेश भैया थोड़ा गोरा हे। है ना पूनम? हाँ भाई, हाँ। त चलाओ तुमन ला मिलाथन हमर भाई से जो आज आहे हमर मन करा। ये हरे हमर भैया परमेश्वर भैया, जो कि अमलेश भैया के डुप्लीकेट टाइप दिखथे भाई हमर। तो आज भाई ह मोर गांव आहे बड़े करेली म, तो मोर फोन लगाइसे कि भाई मैं आज तोर गांव आहूँ, तो मिलबो इसे करके। तो मैं सोचेंव चल ठीक है भाई आहे तो मिल लेथंव, व्लॉग व्लॉग शूट कर लेथंव। भाई के इंस्टाग्राम आईडी है, भाई अपन के आईडी? ये हरे परमेश्वर। परमेश्वर विश्वकर्मा। भाई ह मतलब भैरा काका, बीड़ू काकी, सबके मतलब रोल एक्टिंग सब करथे भाई। डायलॉग अलग, एक आध झन के डायलॉग बोल तो सर, भैरा काका के बोल दे। सुबह निपोरवा कहीं को। बीड़ू के सर। अपन को पंगवाना मांगथे रे बाप। पंगवाना मांगता भाई को। अउ कौन कौन? मोर यूट्यूब के लाए। अच्छा, यूट्यूब भी है भाई के, यूट्यूब चैनल भी है हमर भाई के। परमेश्वर छत्तीसगढ़िया। परमेश्वर छत्तीसगढ़िया है भाई के। काकी वाकी के का ठन डायलॉग? ए दई में निकाल, ए दई बेंदरा चाप दे नहीं। तो देख सकते हो संगवारी हो, भाई मतलब सेम दिखथे हो, सेम डायलॉग वगैरह सब बोलथे गा, है ना सर? हाँ। बढ़िया सर। तो मया दुलार दुहू। मया दुलार दुहू, जैसे मोला मया दुलार देथो, वैसे हमर भाई ला भी मया दुलार दुहू। ए छुटकी, आगे देखे बर आगे दे मोहल्ला के। निपोरवा कहीं को। निपोरवा कहीं को। अउ बतावा सर, अउ सब बढ़िया, का हाल चाल हे, का चलथे? तो वीडियो वीडियो अभी बनात हो कि नहीं बनात हो सर? अभी तो बनात हो ना, तो नहीं है ना अभी तो। नहीं बनात हो? काबर सर? अभी मोबाइल ही नहीं आ रहे हो गए। अच्छा, मोबाइल वोबाइल थोड़ा सा खराब हो गए, तेकर सेती हमर भाई अभी वीडियो नहीं बना पात हे। ठीक, ठीक, ठीक। तो एक आध ठन अच्छा से गाना वाना, गाना वाना आथे नहीं गाए बर? गाना वाना तो नहीं आवे गा, कॉमेडी बस होई दे भैया। कॉमेडी बस आथे का? हाँ। ठीक। है नहीं? त संगवारी हो, फिर आज भाई आहे, अच्छा लगिस भाई, मैं मिल के हमर डुप्लीकेट अमलेश भाई से। अउ गेटअप में रथे तो सेम ही दिखथे हमर भाई ह, भैरा काका के जब गेटअप में रही, अउ बीड़ू के गेटअप में रही, अउ सबके मतलब अमलेश भाई के गेटअप में रही, मतलब सेम दिखथे हमर भाई। अगर इंस्टाग्राम में जाके देख सकथो आप मन ह, वीडियो बनाए हे, सेम दिखथे मस्त। हाँ, भाई। अब गाना मैं गाऊंगा अभी। अच्छा, गाना मैं गाऊं। गाना हमर सीधा पद ले गाऊं। पद ले गाई। पद ले। तो अभी हमर कुनकुन भाई ह अभी गाना सुनाही आप मन ला, तो चलिए सर। मया के बंधना मा आयो तोला बांधे बर, ओहो। कुछ भी कर जाहूं गोरी तोला पाए बर। वाह। हाँ, कैसे मैं बतावां मोला तोर ले कतका प्यार हे। आहा। गोपाल का कहते तेल बुला के हो। अड़िया घर के प्रेम जिंदगी के सार हे। तोला देखे ले, वाह, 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 वाह। तोला देखे ले मन मोर बहक जाथे, मन बहक जाथे, दिल ह मोर धड़क जाथे। तोला देखे ले दिल के घंटी बजे जाथे। तो संगवारी हो, ये तो रहिस मोर आज के व्लॉग रहिस हे, अलवा जलवा बनाए हों भाई, ऐसे तो बनाए हों, बाकी आप मन ला जो बताए हों वो बात हरे। तो मोर व्लॉग आज के हा कैसे लगिस हे, आप मन ह कमेंट में जरूर बताओ। अउ अब तो मोर एक दो दिन में व्लॉग हा आते जाते रही अब, है नहीं पुनू? हाँ। त रोज मैं दिखते रहूँगा, बतका दिन ले व्लॉग नहीं बनाओ, ओकर लिए फिर से एक बार माफी चाहत हूँ। फिर मिलथन अगले व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, यो रुद्रा व्लॉग्स।